ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। सुनइया मन ल छत्तीसगढ़ स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधई। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह छत्तीसगढ़ के 25वां स्थापना दिवस रजत महोत्सव के मौका म राज्य के लोगन ल दिन शुभकामना। ओमन किहिन कि जउन क्षेत्र कभू नक्सलवाद ले प्रभावित रिहिस, वो अब विकास के दौड़ म आगू बढ़त हे। छत्तीसगढ़ पुलिस मुख्यालय ह शौर्य पदक सम्मान के करे हे घोषणा। शहीद आकाश राव गिरपुंजे समेत 14 झिन पुलिस कर्मचारी मन ल दे जाही सम्मान। अउ जेठौनी एकादशी के परब आज राजधानी रईपुर समेत प्रदेश भर म भक्ति अउ उछाह के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ आज स्थापना दिवस के 25 बछर पूरा होए म रजत महोत्सव मनावत हे। ये बेरा म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह छत्तीसगढ़ के 25वां स्थापना दिवस रजत महोत्सव के मौका म राज्य के लोगन ल शुभकामना दिन हे। छत्तीसगढ़ के जम्मो भाई बहिनी, लइका, सियान, महतारी मन ल दुनों हाथ जोड़ के जय जोहार। आज छत्तीसगढ़ राज अपन गठन के 25 बछर पूरा करिस हे। ए मौका म जम्मो छत्तीसगढ़िया मन ल गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना। प्रधानमंत्री ह किहिन कि प्रकृति अउ संस्कृति बर समर्पित छत्तीसगढ़ आज प्रगति के नवा मानदंड स्थापित करत हे। विशेष रूप ले ओमन किहिन कि जउन क्षेत्र कभू नक्सलवाद ले प्रभावित रिहिस, वो अब विकास के दौड़ म आगू बढ़त हे। प्रधानमंत्री ह भरोसा जतइन कि छत्तीसगढ़ के मेहनती लोगन अपन लगन अउ मेहनत ले विकसित भारत के विजन ल साकार करे म महत्ता के भूमिका निभाही। उहें, छत्तीसगढ़ राज्य स्थापना के 25 बछर पूरा होए म आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रईपुर के कलेक्ट्रेट परिसर म छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा म फूल माला चढ़ा के नमन करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ महतारी हमर आस्था अउ गरब के प्रतीक हवय। ओमन प्रदेशवासी मन ल राज्योत्सव के शुभकामना देत किहिन कि राज्य सरकार प्रदेश के समग्र विकास खातिर प्रतिबद्ध हवय। राज्य सरकार आम लोगन के जीवन स्तर म सुधार, महिला सशक्तिकरण, कृषि विकास, युवा मन ल रोजगार, आदिवासी समाज के उन्नति अउ सांस्कृतिक संरक्षण खातिर कतकोन योजना चलाए जात हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि वो दिन दुरिहा नइ हे, जब छत्तीसगढ़ समेत देश के हर हिस्सा माओवादी आतंक ले मुक्त हो जही। आज छत्तीसगढ़ राज्य के गठन ला 25 बछर पूरा होए म रईपुर म राखे गे छत्तीसगढ़ रजत महोत्सव म बोलत प्रधानमंत्री ह किहिन कि माओवादी आतंक के सेती बहुत समय तक छत्तीसगढ़ के आदिवासी क्षेत्र रद्दा, स्कूल जइसन मूलभूत जरूरत ले वंचित रिहिन। ओमन किहिन कि सरकार ह देश ल नक्सलवाद के समस्या ले मुक्त बनाए के संकल्प लीन। एकरे सेती 11 बछर पहिली जिहां देश म 125 जिला माओवाद आतंक के चपेट म रिहिन, वो अब सिरिफ तीन जिला म ही थोर बहुत प्रभाव बांचे हे। ओमन किहिन कि कुछेक महीना म बड़ संख्या म माओवादी आतंक ले जुड़े लोगन हथियार छोड़ के समाज के मुख्य धारा म संघरिन हे अउ देश के संविधान ल मंजूर करिन हे। प्रधानमंत्री ह किहिन हे कि आज छत्तीसगढ़ के बस्तर जइसन क्षेत्र म डर नइ, भलुक उछाह हे। ये मौका म प्रधानमंत्री ह 14,000 करोड़ रुपया ले जादा के विकास परियोजना के उद्घाटन अउ शिलान्यास करिन। ये परियोजना मुख्य रूप ले रद्दा, उद्योग, स्वास्थ्य सेवा अउ ऊर्जा जइसन क्षेत्र ले जुड़े हे। छत्तीसगढ़ के आने-आने क्षेत्र म प्रधानमंत्री आवास योजना म करीबन 3.5 लाख परिवार पक्का घर म रहे लगिन। छत्तीसगढ़ दौरा के बेरा प्रधानमंत्री ह नवा रईपुर म राज्य के नवा विधानसभा भवन के लोकार्पण करिन। ये बेरा म प्रधानमंत्री ह भारत रत्न पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के प्रतिमा के अनावरण करिन। समारोह म बोलत प्रधानमंत्री ह किहिन कि आज पूरा देश विरासत अउ विकास ल संग लेके चलत हे। ये भावना केंद्र सरकार के हरेक फैसला अउ नीति म दिखथे। ओमन किहिन कि भारत के ये सोच छत्तीसगढ़ विधानसभा के नवा भवन म दिखाई देथे। ये भवन राज्य के समृद्ध संस्कृति के प्रतिबिंब हवय। ओमन किहिन कि राज्य विधानसभा के ये नवा भवन लोकतंत्र के स्तंभ हे अउ इहां ले गे फैसला अवइया कतकोन दशक तक छत्तीसगढ़ के भाग्य ला दिशा दिही। एखर पहिली प्रधानमंत्री ह नवा रईपुर म शहीद वीर नारायण सिंह स्मारक अउ जनजातीय स्वतंत्रता संग्राम सेनानी संग्रहालय के उद्घाटन करिन। ये संग्रहालय आदिवासी वीर नायक मन ल समर्पित हे, जउन अंग्रेजी हुकूमत के विरुद्ध अपन प्राण के आहुति दे रिहीन। ये संग्रहालय म छत्तीसगढ़ के जनजातीय समुदाय के साहस, बलिदान अउ देशभक्ति के विरासत ला सुरक्षित करे गे हे। ये देश के पहिली डिजिटल संग्रहालय हवय, जेमा आधुनिक VFX technology, projection system, digital screen अउ मोबाइल म क्यूआर कोड स्कैन करे के सुविधा उपलब्ध हे। एखर ले इहां अवइया मनखे हर कथा ला डिजिटल माध्यम ले अनुभव कर सकही। संग्रहालय म छत्तीसगढ़ के प्रमुख आदिवासी आंदोलन के जीवंत झलक दिखाए जाही। उहें, प्रधानमंत्री ह नवा रईपुर के श्री सत्य साई संजीवनी अस्पताल पहुंच के दिल की बात कार्यक्रम म करीबन 2500 लइका मन संग गोठबात करिन। जनम ले ही हृदय रोग ले पीड़ित ये लइका मन के अस्पताल म मुफत म इलाज करे गे हे। ये बेरा म प्रधानमंत्री ह लइका मन ल जीवन के उपहार प्रमाण पत्र सौंपिन। अपन छत्तीसगढ़ दौरा के बेरा प्रधानमंत्री ह नवा रईपुर म ब्रह्म कुमारी के शांति शिखर के घलो उद्घाटन करिन। ये आध्यात्मिक शिक्षा, शांति अउ ध्यान के आधुनिक केंद्र हे। ये मौका म प्रधानमंत्री ह किहीन कि राज्य के विकास ले देश के विकास होथे। इही मंत्र म चलत ओमन भारत ला विकसित बनाए के अभियान म जुटे हें। ओमन किहीन कि ये अभियान म ब्रह्म कुमारी जइसन संस्था के बड़ भूमिका हे। श्री मोदी ह किहीन कि ये संस्था म शब्द कम अउ सेवा जादा हे। ओमन किहीन हे कि अवइया बेरा म ये विश्व शांति के सार्थक प्रयास के प्रमुख केंद्र बनही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ पुलिस मुख्यालय ह शौर्य पदक सम्मान के घोषणा कर दे हे। छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के मौका म सुकमा म अतिरिक्त पुलिस अधीक्षक के पद म पदस्थ रहे शहीद आकाश राव गिरपुंजे समेत 14 झिन पुलिस कर्मचारी मन ला ये सम्मान दे जाही। एखर संगे संग बीजापुर के निरीक्षक धरम सिंह तुलावी, सहायक उप निरीक्षक गोपाल, नारायणपुर के शहीद प्रधान आरक्षक बीरेंद्र कुमार सोरी समेत 10 झिन आरक्षक मन ला ये सम्मान बर चुने गे हे। अलंकरण समारोह 5 नवंबर के राखे जाही। छत्तीसगढ़ म आकाशवाणी समाचार के प्रादेशिक बुलेटिन के प्रसारण के 25 बछर पूरा होगे। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह शुभकामना दीन हे। ओमन किहीन कि जउन दिन छत्तीसगढ़ राज्य के स्थापना होय रिहीस, उही दिन आकाशवाणी समाचार के प्रादेशिक बुलेटिन के शुरुआत ह छत्तीसगढ़ के जनभाषा अउ संवाद परंपरा ल नवा दिशा देवइया अध्याय जोड़िन। श्री साय ह किहीन कि आकाशवाणी समाचार ह ये 25 बछर म छत्तीसगढ़ के विकास यात्रा के हर पड़ाव ल अपन आवाज दे हे। हिंदी ले शुरू होए ये बुलेटिन आज चार भाषा अउ बोली हिंदी, छत्तीसगढ़ी, हल्बी अउ गोंडी म समाचार अउ समसामयिक कार्यक्रम प्रसारित करत हे। ओमन किहीन कि आकाशवाणी समाचार बहुजन हिताय, बहुजन सुखाय के अपन ध्येय वाक्य ल समोखत लोगन ल जागरूक करे म महत्ता के भूमिका निभाए हे। मुख्यमंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ के विकास, सुशासन अउ लोक कल्याण के नीति ल जन-जन तक पहुंचाए म आकाशवाणी समाचार के योगदान सराहनीय हवय। देव उठनी एकादशी के परब आज राजधानी रईपुर समेत प्रदेश भर म भक्ति अउ उत्साह के संग मनाए जाथे। प्रदेश म एला जेठौनी अउ छोटे दीपावली के रूप म जाने जाथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ला एखर शुभकामना दीन हे। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर कोति ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। ये बखत के अंक म गौरेला पेंड्रा मरवाही जिला के गतिविधि के संबंध म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह छत्तीसगढ़ के 25वां स्थापना दिवस रजत महोत्सव के मौका म राज्य के लोगन ल दिन शुभकामना। ओमन किहीन कि जउन क्षेत्र कभू नक्सलवाद ले प्रभावित रिहिस, वो अब विकास के दौड़ म आगू बढ़त हे। छत्तीसगढ़ पुलिस मुख्यालय ह शौर्य पदक सम्मान के करे हे घोषणा। शहीद आकाश राव गिरपुंजे समेत 14 झिन पुलिस कर्मचारी मन ल दे जाही सम्मान। अउ जेठौनी एकादशी के परब आज राजधानी रईपुर समेत प्रदेश भर म भक्ति अउ उत्साह के संग मनाए जाथे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।